जय जोहार संगवारी हो, हमन आज वीडियो शूटिंग करत रहेन, त आज भाई पुनी के साथ वीडियो शूटिंग करत रहेन। एकर चैनल हे मिस्टर पुनी 07, अउ ये भाई ला जानत हा बउआ, भाई करण कैमरामैन, अउ भाई संजय जो डायरेक्टर हे हमर वीडियो के। अउ हमन आए लोकेशन मंदिर के पास, देख सकत हा आप मन, पूरा भीड़ हे, अभी वीडियो बनाथे त सब कोई करा। पुनी भाई जो वीडियो के क्रेडिट जाथे, पूरा वीडियो के एडिटिंग, कैमरामैन। मोर कोई क्रेडिट नहीं जाए भाई, हम सब टीम अपन काम करथन, ऐसे नहीं कि मैं अकेला, है ना, हम सब टीम काम करथन। संजय भाई अच्छा एक्टिंग कर लेथे, है ना, हम सोच सोच के बना लेथन। तो हमन के यही बस कोशिश है संगवारी हो कि हमन के जो पुनीत भाई है, जो ओकर चैनल है, हमन ला बहुत से जल्दी से हमन ला ऊपर तक पहुंचाना है, और आप मन के मया दुलार बस चाहिए। आज हमन के जो वीडियो अभी शूट होथे, तेमा सीके भाई आए हे, तो हमन ला अच्छा लगे, जो पुनीत के चैनल में काम करत हे, जो पुनीत भाई आप मन तो जानते हो, जेकर चैनल है मिस्टर पुनी और 07, जो बहुत अभी अच्छा चलत हे और आप मन के बहुत मया दुलार मिलत हे। तो संगवारी हो, हमन आज जुड़े हन भाई के चैनल सीके के मा, तो शूट उट चलत हे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, अभी शूट चलत हे, तभी तो यह नहीं है। तो सीके भाई हमन ला इजाजत दिया, हमन थोड़ा निकलत हन। और भाई सीके 15 मा एक से एक ब्लॉग डलथे, ओहू ला देखे करा, हर चीज के आप मन के नॉलेज होही, कहाँ कहाँ सब हेवय, वो सब चीज ला देखे करा। और एक ठो बात और कहना चाहत रहे हैं, हमर पुनीत भाई सही कहिसे, जो सीके भाई है, जो बहुत गाँव घूमथे, हर चीज से, जेकर अच्छा अच्छा जो लोकेशन है, जेमा का होथे, तो हर चीज से एकर जो चैनल है, तेमा देख सकत हा। और बहुत अच्छा अच्छा हर चीज से वीडियो डलथे, जेमा आप मन ला जानकारी होही कि यहाँ मशहूर है, कि का चीज यहाँ हवे, हर चीज से बात बात, हर चीज से जो आप मन के लोकेशन बतात रहिथे। तो भाई के चैनल भी सब्सक्राइब करिहा, और हमन के जो वीडियो नया आथे, जो सीके भाई ला लेके चलत हन होली बर, आप मन ला ढेर सारा बधाई और धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ना जन हमन वीडियो बनैया, सब शूटिंग होथे तेला देखत हे, देख सकत हा आप मन लोकेशन में माँ मन के खरीदाई। तो गाइस देख सकत हमर बउआ भाई हा अभी छेना म लटकाए हवय, एकर एक्टिंग करत हे। सकत हा संगवारी हो, हमन के वीडियो शूट होत हवय एस स्टार के घर म। देख सकत लकड़ी वकड़ी छेना वेना चुरात हे, छेना म लटका के लइका देख सकत हा। अरे देख माना भाई लकड़ी चुरात हवय होली बर। देख सकत हा फुल डिस्कशन। हमन बहुत कन शूटिंग कर रहे हैं, आधा शूटिंग तो हो गई हवय, और आधा शूटिंग ला कल करबो। हमर एक झन दोस्त घर में काम आ गे, तो जाही। देख सकत हा कि हमर वीडियो शूट होत हे। वीडियो शूट होत हे हमन के। वीडियो शूटिंग होत हे फुल। होली के चोरी में अभी दरवाजा टोरत हे संगवारी हो, देख सकत हा पुनी भैया। होली में जलाबो एला हमन। हाँ। जले वाला। तभी टोर के रखे था नीचे। अभी टोर टार के रखे रहेला। वो चोरी के लोकेशन है आज। और ड्राम खाली है, ड्रामो चुरा के लेगबो, ये साइकिलो चुरा के लेगबो और सब होली डार में जाही। हाँ, होली डार। अरे हो, आज हमर शूटिंग के दूसरा दिन है, पूरा चलत हे तैयारी। देख सकत संगवारी हो, अभी चलत हे शूटिंग हमन के। फुल मेहनत, फुल मेहनत लगत हे। देख सकत। मोला भैया कुछ नहीं मिला, धरे तई वो खराब। चलो, वो खराब वाला कौन सा अंदर है? मत, मत उखाड़ के रे। भाई रहते साले पकड़ा जा, वैसे के बेटा सीधा भाग बे। हाँ, हाँ। गिरा था तब भाग।